पूजन विधि केर बरसी चालीसा केर चौथा एतवार, मार्च महीना के 27 तारीख 2022। सुसमाचार पाठ संत लूकास के लिखल अध्याय 15 वचन संख्या 1 से 3 और 11 से 32। यीशु वोमन के ये नमूना सुनालाई, क्यों आदमी के दुई जन बेटा रहाई, छोट बेटा अबाहर के कहला कि आबा संपत्ति के जे भाग मोर में पड़ी से के मोके दे देऊ, और आबा अपन संपत्ति उमन में बांट देलक। थोड़े दिन के पाछे छोट बेटा अपन संपत्ति जुमाई सटाई के कोनो दूर देश भाग गेलक और वहां मौज मजलिस में अपन सोप संपत्ति उड़ाई देलक। जेखन वो सोप कोनो खर्चा कर सिरालक, तब वो देश में भयानक अकाल होलक और उकर हालत बेतंग हुई गेलक। सेले वो देश के एक बसिंदा के धंगर बरलक, जे के अपन खेत में सुएर चराए भेजलक। सुएर मन जे कोहड़ा गुस्सा खात रहाई, उकरे से वो अपन पेट भरे खोजत रहे, मगर क्यों उके उकर में से कोनो नी देवत रहे। तब वो चेत में आलक और ई सोचे लगलक, मोर आबा के घरे कितना हो कमैया मन के दरकार से हो बकरा खाए भेटायल और मोय यहाँ भूखे मोरात हो, से मोय उठबो और मोर आबा ठिन जाबो और उके कहबो, आबा वही मोय स्वर्ग के विरुद्ध और रौरे के आगे पाप कई हो, मोय रौर बेटा कहाय कर लायक ना लगो, मोके अपन कमैया मन में से एक जन जैसन रख देवो। ताले वो उठलक और अपन आबा के घर बटे चल गेलक। वो दूरे रहे कि आबा हर ओके देख पड़लक और दया से पिघेल उठलक। वो कूद जाय के ओके पटरलक और ओके चुमलक। ताले बेटा हर ओके कहला, आबा वही मैं स्वर्ग के विरुद्ध और राउर आगे पाप कई रहो, मैं राउर बेटा कहे के लायक नी रहलो। मगर आबा हर अपन नौकर मन के कहला, लागे झटपट बढ़िया से बढ़िया लुगा लाइन के पिंधावा और इकर अंगूर में अंगूठी और इकर गोड़ में जूता पिंधावा, बनाल बच्चा हो आइन के मारा, हमरे खाब और खुशी मनाब, कारण कि मोर बेटा मोर जाए रहे फिर से जी जाए, ये हित जाए रहे और फिर से मिल जाए। ताले वो मन खुशी मनाए लगलाई। अब ओकर जेठ बेटा खेत में रहे, जेखन वो घुर के घर पासे पहुंचलक, सेखन वो गावेक बजाए और नाचे के गुल सुनलक। वो एक जन नौकर के बुलाए के एकर बारे पूछलक। वो कहला, राउर भाई आई है और राउर आबा गोटे बनल बच्चा मई रहाए, कारण कि वो के बेसे बेस घुर पाए। एकर में वो खिसाई गेलक और भीतरे जाए नी खोजलक। तब आबा हर के मनाए के लिए बाहरे निकलक, मगर वह बाहर के कहला, देखो मैं इतना बारिश से राउर सेवा करते आई हूँ और मैं कहियो राउर हुकुम नहीं उठा लो, तेउले राउरे मोके कहियो गोटे पठरू चढ़ा नी देली, यकर से मैं अपन सान मन साथे खुशी मनात हूँ। मगर जैसने है राउर बेटा आला, जे बेसिया मन के पीछे राउर संपत्ति उड़ाई दे रहे, राउरे इकर लगिन बनाल बच्चा मई इकर में आबाव के काला, ये बेटा तोई तो सुखन मोर संग रहीस और जे कोनो मोर है के से सोप तोर है के, मगर खुशी मनाए और रिझाए दरकार है रहे, कारण कि तोरी भाई मोर जाए रहे और फिर से जी जाए, ये हे जाए रहे और फिर से मिल जाए। या प्रभु का सुसमाचार है, ख्रीस्त की जाए। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि हमर ईश्वर ये बेसीमा दयालु और दुलारू आबा है काई, जे अपन हेजल में डाल पापी छुआ मन के नाझोई घुरत तक खोजते रहें, ढूंढते रहें, और जे कन वो मन पछतावा करके उकर घुरावेन, से कन वो मन के बिना शर्त से माफ देवेन। छोटकर रूप में कहा बोले पाठ के मुख्य विषय है कि एक पछतावा करैया आदमी ऊपरे आबा ईश्वर के असीम दया। क्रेश में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ में हमरे यीशु के बताल शुभ दृष्टांत कहानी मन में से सबसे ज्यादा दिलचस्पी कहानी के सुने पाविल, जेके हेजाल छोड़ा चाहे उड़ा वो लड़का के दृष्टांत चाहे कहानी कहल जाए। असल में ये कहानी के शीर्षक दयालु आबा होए चाहिए, कारण कि एकर मुख्य हीरो उड़ाव लड़कन ना लगे, मगर ये पापी के बिना दंड से क्षमा देवैया आबा ईश्वर है काय हीरो। ये कहानी स्पष्ट रूप से बताए कि ईश्वर आबा एक बेसीमा दयालु दुलारू आबा है काय, जे एक पापी आदमी के सत्यानाश नहीं खोजन, मगर जब वो पछतावा करके वो कठिन घुरी रवेल वोकर ऊपरे बेसीमा दया देखाएं और ओके बिना शर्त से और बिना दंड से क्षमा करें। दूसरा गोइट से कहबो होले हमर प्रभु परमेश्वर ये बेसीमा दयालु आबा है काई, जे अपन भगोड़ा छुआ पुता मन के प्यार और दया भरल दिल से और क्षमा देवे के खुला हाथ से स्वागत करे खोजें जब कभी ओमान पछतावा करके ओकर टिन गोइरा में। ई दृष्टांत चालीसा के समय सच्चा पछतावा और मन फिराव करे लगे एकदम गहरा चिंतन मन के विषय मन के हमार सामने रखेल। ई कहानी के आधार में प्रभु यीशु सुंदर ढंग से पाप, पापी आदमी के दशा, पछतावा, मन फिराव और आबा ईश्वर के असीम दया के बारे कैसन समझाएं सके, यखन ध्यान से तनिक सुनो। सबसे पहला पॉइंट, ये कहानी के अनुसार पाप काहे के। उड़ाऊ लड़का के कहानी अनुसार पाप कहले ईश्वर और पड़ोसी मन चाहे हमार परिवार, समुदाय, कलीसिया संगे प्रेम संबंध के टूटाए तोड़े बुझाए। जब हमरे पाप करीला, ये कहानी के चोट बेटा लिखे हमरे हो आबा ईश्वर के प्रेम के अस्वीकार करके ओकर हुकुम के तोड़ के ओकर से अलग होई के स्वाधीन जीवन जिए खोजिल। दूसरा गोइट में कहबो होले हमरे आबा ईश्वर से, हमरे आबा ईश्वर बड़ से अनमोल वरदान स्वरूप पावर दुई तो आत्मिक संपत्ति के उड़ाई देविल, सोज उड़ाई देविल। जेनियर उड़ाव लड़का अपन बाप के संपत्ति के उड़ाई देलक। वो दुई तो आत्मिक संपत्ति है के पहला प्रेम और दूसरा विश्वास। हर एक पाप ईश्वर और पड़ोसी के सच्चा प्रेम के विरुद्ध जाए। पाप करे से हमरे आबा ईश्वर संगे संबंध के तोड़ के उकर घर से अंते दूर देश चाहे परदेश भाग जाए और अपन स्वार्थ के दुनिया में हिज जाए। जे लेखे छोट बेटा अपन संपत्ति के जुमाई सटाई के कोनो दूर देश भाग गेलक और वहां मौज मजलिस में अपन सब संपत्ति के उड़ाई देलक। अध्याय 15 वचन संख्या 13 के अनुसार अगर बड़का बड़का पाप प्रेम और विश्वास के दुयो संपत्ति के उड़ाई देवेल चाहे नाश करेल, होले छोटका छोटका पाप के घटाई देवेल चाहे कमजोर बनाई देवेल। का हमरे सोचिल कि परमेश्वर के देवा यतना मूल्यवान संपत्ति के बेर बेर पाप करके उड़ाए द्वारा हमरे कितना बड़का गलती करा थी, ओकर प्रेम के कितना नालायक छुआ पुता नालायक संतान बना थी। दूसरा बात, एक पापी आदमी के हालत कैसन होवेल ई कहानी के अनुसार। जेनियर उड़ाऊ लड़का के परदेश में सब पैसा खर्चा करल पाचे अकाल के परिस्थिति सामना करे पड़ला और वो भूखे मोरेक लेखे होवत रहे। सेनियर एक पापी आदमी के दिल में सच्चा प्रेम और शांति के अभाव है, भूख है। सच्चा प्रेम और शांति के अभाव से ईश्वर और पड़ोसी के प्यार लगे एक पापी आदमी भयानक अकाल और भूख के हालत के सामना करेला। धीरे धीरे ओकर हालत बगरा से बगरा खराब और घटिया होते जाए। आखिरी में वो सुवेर मन लेके जिए शुरू करे और सुवेर मन के दाना यानी कोढ़ा भूसा खाए खोजे। यहूदी जाइत के आदमी मन सुवेर नहीं पोसेन और ओकर गोश्त बिल्कुल नहीं खाएं और ओके महिला और घिन घिना जानवर समझेन से कर से सुवेर चरायक एक नीच से नीच काम है के। ये कहानी मुताबिक एक यहूदी छोड़ा परदेशिया और परजैतिया आदमी के धंगार बन के यहूदी समाज बड़ से सख्त मना करल केच केचा काम करला। ईसान छोड़ा के यहूदी जाइत से छिलान करल जात रहे। का क्यों यहूदी बाप ईसान छोड़ा के बिना गैर बिना दंड बिना चेतावनी अपन घर में ढुके देता। दुखेक दिले हो भोजी देता, नया लुगा पिंधाता, जूता और अंगूठी के मान सम्मान देता की। इकर माने हमार नीच से नीच पापी अवस्था में हो आबा ईश्वर हमरे के इतना दया करें और पाप से और अपन प्यार के हमारे ऊपर बरसाएं का ये रकम के असीम और अनठेकन दया हमार दिल के पिघलाए और हमरे के सच्चा पछतावा बटे ले जेल की। तीसरा पछतावा काहे के? उड़ाव लड़का के कहानी अनुसार जब वो सुएर मन के दाना से अपन पेट भरे खोजत रहे मगर क्यों के उकर में से कोनो नी देवत रहे, तब वो चेत में आलक और ये सोचे लगला मोरा आबा के घरे कितना हो कमाइया मान के दर कर से बगरा खाए भेटायल और मोय यहाँ भूखे मोरात हूं। अध्याय 15 वचन संख्या 17 से 18। पछतावा गोटेक फैसला है के माने गोटे पक्का मतलब है के जेके पाप कर कर के भयानक धोखा खाल पाचे हमरे के अपन मन में वो फैसला करे को पड़े। पछतावा के माने है के उड़ाऊ लड़कनियर अपन गलत विचार, गलत काम, गलत चाल व्यवहार के बारे पूरा पूरी होश में आवे, चाहे चेत में आवे, अपन पापी दशा से उठे। कारण कि वो उड़ाऊ लड़का काला मैं उठबो और मोर आबाठिन जाबो, जे लेके अध्याय 15 वचन संख्या 18 में लिखल है। माने अपन स्वर्गीय आबाठिन घुरे के पक्का मतलब बांधे अपन पाप दोष और ईश्वर के सामने अपन पाप दोष के ईश्वर के सामने स्वीकार करे, ईश्वर और पड़ोसी संगे मेल मिलाप होए के एक निर्णय करे के एक मतलब बांधे। फिर हमार बीतल जीवन में करल गलत विचार और काम के उल्टाई के एक नया फैसला करे एक असल में चालीसा के साधना। हमार खराब काम में अपने के और हमरे अपन खराब काम से अपने के और दूसरा मन के करल भारी नुकसान के स्वीकार करे का है और अपन मनोभाव बदली करे का है। कारण कि हमरे ये कठोर से कठोर पापी ऊपरे एकोटो दया नहीं करे वाला आबाठी नहीं, मगर ये बेसीमा दयालु और दुलार स्वर्गीय आबाट के कोरा में फिर से घुरा भी चालीसा में हमार पाप के चलते हमरे अपन दयालु आबा के प्यार के बेबेर ठुकराए के ओकर कितना ना लायक छुआ पुता बन ली और असल में छुआ पुता कहाय के हाँ लायक नहीं रहली। इकर लगे माने मान मूर्ख उदासी होए और ओकर प्यार बटे घुरेक मतलब बांधे चाहिए। चालीसा के समय हमरे अपने के पूछब अगर मोय ईश्वर के डहर छोड़ के खरा पर दुनियादारी डहर में पाप के डहर हिठातो होले जे बच्चन उड़ाओ लड़का अपन आबा ठीन घुर के कहला से बचन काहे पर बोंकी हे आबा मोय रौरे के विरुद्ध पाप कर लो, सेकर से मोय रौरे के बेटा चाहे बेटी एक क्रिस्तान, एक क्रिस्तिया आयो, एक क्रिस्तिया आबा, एक क्रिस्तिया पति चाहे पत्नी, भाई चाहे बहन, शिक्षक चाहे शिक्षिका, अगुआ चाहे अगुआदारिन कहे के लायक नाखो। चौथा ईश्वर के ये कहानी के अनुसार आज के पाठ जोर दे के कहल कि ईश्वर एक बेसीमा दयालु और प्रेमी आबा है काहे जे अपन भगोड़ा संतान मन के प्यार के आलिंगन में फिर से ग्रहण करे लगिन सोप खन पट रहे, सोप खन उमन के डहार देखते रहें। जे खन पापी मन पछताएं से खन उमन के ईसन प्यार से ग्रहण करे जैसन की उमन कोनवे पापनी कही रहे। से कर से हमार पछतावा के मुख्य कारण पाप करे के चलते ईश्वर से दंड पावे के डर न लगे, चाहे ओकर हुकुम तोड़े के चलते दोष कर लो करके दोषी चेतना लगे ना लगे, मगर ओकर प्रेम के बेर बेर अस्वीकार करे अस्वीकार कर के कितना बेलुरिया काम हमरे कर ली उके सोचे। अगर ईश्वर हमारे लेके निठुर पापी मान के ये लेके प्यार करें बोले हमरे का लगिन बेर बेर ओकर प्रेम के ठुकरा का ये चाल हमार घमंड निठुराई और ढिटाई के चिन्ह ना लगे कि असल में। ये कहानी मुताबिक वो अब अपन छोट बेटा के बगरा लोलोपतो करलक लेखे बुझाए। सेकरे लगिन जेठ बेटा आबा के ई व्यवहार के पसंद नहीं करलक। ओकर विचार मुताबिक ये बदमाश छोड़ा के गिरियाई के और उचित सजाई दे के ढुके देवे के रहे। मगर ओकर आबा ना खाली गायर और सजाई नहीं देवेल, मगर ओके बढ़िया से बढ़िया लुगा, ओकर अंगूर में अंगूठी, गोड़ में जूता पिंधाए और ओकर नाव से गोटे बनाल बादशाहों मारेला। अध्याय 15 वचन संख्या 22 और 23 में लिखल अनुसार ई सोवियत पछतावा करैया पापी के हेराल इज्जत और मान सम्मान के फिर से घुराई देवे के चिन्ह है के चाहे पाप के चलते हेराल ईश्वरीय जीवन के ओकर कृपा के लुगा पिंधाई के फिर से घुराए, फिर से उज्जवल और चक्का करे के चिन्ह है के। दुनिया के नियम अनुसार हेजाल छोड़ा अपन खराब काम लगिन बाप बड़ से सजाई पावे के लायक है के। मगर यीशु के शिक्षा अनुसार ये रकम के पापी हो दया पावे के लायक है के। का हमार स्वर्गीय आबा के ये किस्म के बेसीमा और बिना शर्त के दया हमार दिल के पिघलायल की। चालीसा के समय ये दया हमरे के पछतावा और मन फिराव बटे खींचल की। दुयो बेटा जेठ और चोट यखन तक हमरे हरेक जन के जीव भीतरे जीते आए। छोट बेटा मान हे काई जे मन मानी इच्छा चले खोजन, जे मन अपन जिम्मेदारी के बुलाए जाए, जे और सोचन कि वो मान के चाल चलन के बारे क्यों कोनो ना कहो। वो मान सोचन कि मैं जैसन खोजबो तैसन चलबो। वो मान सोचन कि आयो अब चाहे कोई अधिकारी मन के अधीन में रहले सब स्वाधीनता चल जाई। सेकर से परदेश भागे हैं बेसे के वो मान सोचें कि परदेश में माई बाप, पड़ोसी, पंच प्रचारक, फादर सिस्टर और बाकी चलैया मन के नजर से दूर रहले मौज करे लगिन बगरा हरा भरा घास, बगरा बढ़िया चारा भेटाई। जब स्वर्गीय आबा के और अपन नीच आदमी मन के संबंध से जुदा हुए तब धर्म कर्म विनती प्रार्थना और बेस बचन में एक कोठू रुचि नहीं लगे। हमार बीच में जेठ बेटा मन के हों कमी न के। वो मान ऐसन पुरुष चाहे स्त्री, चौड़ा चाहे चौड़ी है काई जी मन आबा के घर रहले हों हे जा लेके हाँ। वो मन धर्म कर्म में ठीक है चले, सोब गिरजा बिनती और उपवास बिनती में भाग ले जेम, मागर दूसरा मन के चाल ऊपरे खड़ा से खड़ा विचार करे। वो मन अपन बीच अगर कोई उड़ाओ लड़का लेके आदमी मान पापी मन के मान फिराव करें होले उतना खुश नहीं रहें और सोचें कि वो मन उसने रहता है चाहे बर्बाद होता है होले ठीक होता। हमार दिल भीतरे हो एक जेठ बेटा आहे जे कहल कि मैं दूसरा पापी झगड़ालू नाम लगिन क्रिस्तान मन लेके ना लगो। सेकर से मौके बगरा वरदान मिले चाहिए ईश्वर बरसे। असल में ये कहानी हमरे के नहीं बतायल आखिरी में जेठ बेटा अपन आबा के बात के मानला कि नहीं, घर ढुकलक कि नहीं, आबा के जोगाड़ करल भोजी में भाग लेजला कि नहीं। साई तो जाइन बुझ के यीशु ये कहानी के अधूरा छोड़लाए। कारण कि सवाल ये है कि अगर मोय जे जेठ बेटा लेके आहूं मोय वो भोजी में शामिल हुए तैयार हूं कि आबा के खुशी में और दूसरा मन के खुशी में भाग ले जे तैयार हूं कि। जवाब हर एक जन के देवे पड़ी। होले रावरे का कहा थी बिनती ये असीम दयालु आबा ईश्वर हमरे रावरे के बेटा बेटी कहाल जाए के लायक नखी, हमरे जे लेके आही हमार पाप के बोझ संगे हमरे के ग्रहण करू और दया के सागर में पूरा धोई देवो। आमेन।